असलामकुम अॼु असीं पेपर सेवन पार्ट टू मैथामैटिक्स जेको आई बी ए ग्रेजुएशन कैटेगरी से ट्वैंटी सैकेंड जनवरी ते थियो उन जी जेका साल्युशन्स आहे उहा तव्हांजे अॻियां शेयर कंदासीं त इनजो जेको कोश्चन नंबर वन जेको पेपर जे हवाले सां कॉश्चन नंबर फोटी वन थींदो उहो ॾिसो त उनजी में असांखे छा चवे त द वैल्यू ऑफ लॉग टू सिक्स रेटिकल सिक्सटी फोर मल्टीप्लाई फोर पावर टू अपान में टू पावर फाइव इज़ हाँ तो इन वैल्यू असानी छी में सिम्पलिफा करवा असो आंसर नो मिले तो अस पे इन सिम्प्लिफिकेस आने वह तो सामू सॉल्व कर रखी है तो उनमें दिसो तो अस तो जब सिम्पलिफिकेशन कई है उन जो हर स्टेप सामू रख उनको असो आंसर मिले तो वो मिले तो लॉग टू इन कंप्लीट सिम्पलिफिकेसो आंसर है वह है वन तो लॉग टू वन जो असान बराबर थिए तो जीरो जे तो हिन जो जेको असान जो आंसर थिए तो वो थे तो ऑप्शन ए तो हाँ असो जो बो नंबर क्वेश्चन है क्वेश्चन नंबर फोर्टी टू उन तो उनमें ऐसो तो अस द वैल्यू ऑफ एक्स इन इक्वेशन त हाणे असां वटि हिकु इक्वेशन्स में असांखे एक्स वैल्यू खे मालूम करिणो आहे त असांखे एक्स जो अहिड़ो नंबर हिते रखिणो आहे जो लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड जेका आहिनि उहे थी वञे एक्स खे हिते वन था रखी ॾिसूं त असां इक्वेशन में एक्स जी जॻह वन रखियो त थ्री जो पावर वन था सोल्व करियूं असांखे थ्री थो मिले त थ्री प्लस थ्री कंदासीं त असांखे सिक्स मिलंदो त हिते ॾिसो त लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड बराबरि थी थिए त इन जो मतिलबु हिते असांजे जेको एक्स जी वैल्यू थींदी उहा छा थींदी बंदि थींदी त असांजो हिते सही ऑपशन थींदो उहो डी उनखां पोइ नंबर कोश्चन जेको फोर्टी थ्री थींदो असांजो उनमें असांखे वैल्यू ॿुधाइणी आहे त हिन में पहिरीं ॾिसो त असांखे जेका पावर मिलियल आहे नेगेटिव में असां हिन पावर खे प्लस कंदासीं त इन पावर खे प्लस करण जे लाइ इन में वैल्यू आहे इहो रेसीप्रोगल थी वेंदो टू जेको असांजो हेठि हलियो वेंदो ऐं सेवन मथे थी वेंदो त इहो असांजो जेको पावर आहे इहो असांजो पॉज़िटिव में थी वेंदो उन खां पोइ ॾिसो त फाइव पावर आहे हिते थ्री पावर आहे त जेकॾहिं असां हिन फाइव खे थ्री में आणियो त छा कंदासीं 2 खे टू ऐं थ्री में असां तोड़ींदासीं त 2 टू जो पावर हिन जो अलग कयो ऐं थ्री जो पावर हिन जो अलॻि कयोसीं त हाणे ॾिसो त हीअ थ्री जो पावर हीअ बि थ्री जो पावर ऐं ॿई जेके वैल्यूस आहिनि उहे पाण में क्रॉस में केंसिल बि थियनि त हीउ जेको पाण में सिम्प्लीफाए थी केंसिल थी बाक़ी असां वटि टू पावर सेवन उन जे स्क्वायर स्क्वायर जेको आहे उहो हिन स्क्वायर रूट सां ख़तम थींदो बाक़ी जेको हिन जो असांखे आंसर मिलंदो टू अपॉइंट सेवन मिलंदो त हिते जेको असांजो सही ऑप्शन थींदो ऑप्शन नंबर ए हुनखां पोइ असां हिन जो फोर क्वेशन ॾिसूं जेको असांजो पेपर जो फोर्टी फोर क्वेशन थींदो चवे थो त द वैल्यू ऑफ लॉग हंड्रेड अपान मे लॉग ट्रेन हाणे हिन जी असांखे वैल्यू ॿुधाइणी आहे त सिम्प्लीफाए करण जे लाइ पहिरीं असां छा कंदासीं त ॾिसो मथे ऐं हेठि असां वटि वेल्यूस जेके आहिनि उहे लॉग में आहिनि त सिंपल असां जेका हिनखे जेका डिवाइड कयूं त जॾहिं असां लॉग खे लॉग हंड्रेड से डिवाइड के लॉग टेन दो एं लॉग टेन की जैसा वैल्यू है अब वन बराबर है इतने असान सही आंसर वह ए फोर्टी फाइव में ऐसो तो अस चवे चे तो द वैल्यू ऑफ माइनस थ्री पावर जीरो माइनस माइनस थ्री पावर जीरो तो हाँ अस पे इन जो पावर जीरो है इन सॉल्व क्यों याद रहे तो जैसे मत पावर जीरो हों वन बराबर हों तो इतने असाइन सिंप्लिफिकेस में पावर जीरो तो ही पावर ज़ीरो है तो हिबोलो वन इतने माइनस थ्री के मथा पावर ज़ीरो है योब भी असान वन उनका जेको जो सिक्स नंबर क्वेश्चनस है ए पेपर जो फोर्टी सिक्स तो उनमें भी चवे तो असेंको है नटी वन अपान में जीरो पॉइंट जीरो नाइन जो स्क्वायर रूट सोल्व कर दो तो हाँ अस पैर एटी वन स्क्वायर ए जीरो नाइन स्क्वायर सोल्व कहो तो एटी वन भी अस कंप्लीट स्क्वायर है जो नाइन मल्टीप्ला नाइन से अस मिले तो जीरो पॉइंट जीरो नाइन भी एक कम्प्लीट स्क्वा जैसे अस जीरो पॉइंट थ्री मल्टीप्लाए ज़ीरो पॉइंट थ्री सां हासिलु करे सघूं था त हाणे स्क्वायर रूट मां हीउ असांजो जोड़ो थी निकिरी वेंदो नाइंथ जो अपान में बि जेको ज़ीरो पोइंट थ्री जो जोड़ो थी असांजो स्क्वायर रूट मां ख़तम थी वेंदो बाक़ी असां सिंपल हिन डिवाइड कंदासीं जॾहिं असां हितां पॉइंट ख़तमु कंदासीं त हिकु नंबर पॉइंट खां पोइ आहे त हिकु ज़ीरो जेको आहे उहो असां मथे ॾींदासीं त हाणे सिंपल फाए असांजो थी वेंदो नाइंटी ऐं थ्री हाणे थ्री ऐं नाइंटी खे जॾहिं असां डिवाइड जी को जो सही ऑप्शन थिए फोर्टी सैवन क्वेश्चन और मल्टीप्लिकेशन ऑफ फाइव एक्स माइनस वाय प्लस एट माइनस फाइव एक्स प्लस थ्री वाय पेरी जो हिंदी माइनस स्कैन इनसे मल्टीप्ला तो जैसे अस माइनस सैकेंड ब्रेकेट से मल्टीप्लाई मल्टीप्ला करू पास तो सैकेंड ब्रेकेट्स है वह कंप्लीट माइनस में थी थी वे तो हाँ धो फाइव एक्स मानस फाइव एक्स ये अस कैंसिल माइनस वाय ए मानस थ्री तो कास फोर असान बात कॉन्सेंट्रम अठ थी बचे तो वह अठ क्प्लिफा नी थिए तो माइनस फोर वाय प्लस एट के असो है ना ऑप्शन के तरीके से जेको ए में लिखल है इन तरीके से हम लिखी सूंता कॉन्स्टेंट पैं ऐसा अलावा असान जी, वाई जी टर्म है वहाँ बाद में असो ही ऑप्शन है वो ऑप्शन ए से मैच तो थिए तो इतने असो ऑप्शन नंबर ए एन वो सही थे असो फोर्टी एट क्वेश्चन है अस द वैल्यू ऑफ फाइव स्क्वायर रूट थ्री मल्टीप्लाई सैवन स्क्वायर रूट थ्री तो हाँ धो कह पैर सिम्प्लीफा क्यों इतने जे असानजा वे असा असिशियंट्स पा में अलग सा मल्टीप्ला क्या उनके स्क्वायर रूट जो हैं आज के असा अलॻि अलॻि करे मलटीप्लाए में रखियो आहे त हाणे हे सभई टर्म्स पाण में मल्टीप्लाए बि थियनि त हिननि जे विच में जेका निशानी आहे उहा बि असां मल्टीप्लाए जी ॾिनी आहे त जॾहिं फाइव खे सेवन सां मल्टीप्लाए था कयूं त असांजो थर्टी फाइव थो अचे ऐं रेडिकल थ्री ऐं रेडिकल थ्री खे पाण में जॾहिं मलटीप्लाए कंदासीं त असांजो थ्री जो जोड़ो जेको आहे उहो ॿाहिरि निकिरी वेंदो बाक़ी असां वटि जॾहिं हिननि ॿिन्ही जी मल्टीप्लिकेशन सोल्व कंदासीं त असांजो जेको आंसर ईंदो उहो वन ज़ीरो फाइव ईंदो जेको असांजो डी ऑप्शन

इहा ख़बर हुजणु खपे त हीअ जेका हिनजी ट्रिगनामेंट्री आइडैंटिटी आहे उनजो कोशंस आहे त ट्रिगनामेंट्री आइडैंटीटी उहा कहिड़ी आहे सेक स्क्वायर थी त इज़वल टू वन प्लस टेन स्क्वायर थी त हाणे हिन आइडैंटिटी मां जेका आहिनि असांखे अहिड़ी कंडीशन्स ठाहिणी पवंदी त जॾहिं प्लस जो टेन स्क्वायर थिए असां लेफ्ट हैंड साइड ते खणी था अचूं त इहो माइनस जो थी थो वञे त सेक स्क्वायर थी माइनस टेन स्क्वायर थी जेको असांजो बराबरि थी थो वञे वन जंहिंखां पोइ असां वटि जेको टेन नंबर कोश्चन्स आहे ऐं पेपर जो फिफ्टी नंबर कोश्चनस हुनखे ॾिसो त द वैल्यू ऑफ ऑफ डिटर्मिनट्स फाइव सिक्स टू थ्री त हिते असांखे हिन जी जेका आहिनि डिटर्मिनेट्स खे सोल्व करिणो आहे त टू बाए टू डिटर्मिनंट्स जेका आहिनि उहा आसान हूंदी आहे असांखे सिम्पली छा करिणो तो इतने ठो अपली क्या फाइव के थ्री से मल्टीप्ला कवा जैसे टू ए सिक्स के पा में मल्टीप्ला कंदी तो इन बिन्हीं की मल्टीप्लिकेशन्स पा में हमेशा माइनस थन्दी तो जदे अस फाइव एंड थ्री के मल्टीप्ला किया तो फिफ्टीन आयो उन टू ए सिक्स के मल्टीप्लाई तो ट्वेल्व आयो बि के बिच में डिफ़्रट એ બની જેટે માઈનસ કયો સી તો આસા જો આન્સર ઇંદો 3 તો હેંજો જેકો આસા જો રાઈટ ઓપ્શન થી તો વો એ દોતી હે અજે જેકે આસાને 10 ક્વેશ્ચન્સ હે ઓય આસા જેકે તા આસા શેર કર્યા બાકી જેકે 10 ક્વેશ્ચન્સ હે ઓવે પસંદ જલ્દી હી અપલોડ કરના સી અજે જેકા હી આસાની 10 ક્વેશ્ચન્સ જી સોલ્યુશન્સ હે ઓગા તાકે સઠી લગી હોજે તો لازમી આસાને ચેનલ કે સબસ્ક્રાઇબ કયો ताकी असांजे जेके ॿिया वीडियोस शेयर कयूं उहे सभु तव्हांखे नोटिफिकेशन्स में मिलंदा रहनि ऐं तव्हांजी जेका प्रैक्टिस आहे उहा थींदी रहे जीअं त नेक्स्ट जेके टेस्टियूं थियनि उन्हनि में ॾिसो त सुवालु कहिड़े नमूने सां ऐं हल थियनि